जियो भारत रो फोन आई रो है, कम से कम 50 पैसे। हमणा दिवाली माथे ऑफर है। ओ फोन कतरो रो है एम देखे तो, ओ फोन 2000 रो है। दिवाली रे हिसाब थी आपने ओ फोन मले 930 रुपयों में। ना आणे माय एक लागे सिम कार्ड जियो री, जियो रे माय बैलेंस भी वे एक महीना रो 123 रुपयो रो देखो परो। अन अण माय गारंटी और खाली ती खाली केयर री आवे। अणे री ऑफिस है वो रेवदर में, मोरे दुकान री कोई गारंटी वारंटी नी आवे, ये फोन अच्छा आवे, मस्त फोन आवे। अणो माय जो केयर री गारंटी भी 3 महीना आवे, ओ फोन थोरे तो वो 930 रुपया में पड़े ही। अण माय जियो री सिम लागे, अन 123 ने ऊपरे एयरटेल वोडाफोन में बैलेंस करवो पड़े 200 रो। तो 123, हर महीने 70 रुपयो रो फायदो, तो 12 महीनों रा, ओ भाई कतरो फायदो हुओ? 700 थी 800 रुपया रे खाली बैलेंस में फायदो हुई परो। एकदम अच्छो पीस है। अने 2000 भाव तो हमणा दिवाली रो ऑफर है। खाली ऑफर 5 दाड़ा ही से, 5 दाड़ो my लेओ तो पड़ी 930 रुपया, ने 5 दाड़ो रे बाद में लइए तो पड़े खरा 2000 में ये पीस। कोई भाई रे जियो भारत फोन जोतो हुए तो लेन जाजो।